जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहनिया के 10 बड़े खबर। राष्ट्रपति के बहाने आदिवासी ला साधी बीजेपी। द्रौपदी मुर्मू के जीत बर जनजाति इलाकन म होही जश्न, तैयारी शुरू, आज होही मतदान। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन, कांग्रेस हमेशा जनता ला सिर्फ दे के काम करथे और भाजपा लूटे के काम करथे। राष्ट्रपति चुनाव बर वोटिंग आज होही, एमे करीब 4800 सांसद और विधायक वोट डालही। संसद के मानसून सत्र शुरू होही, एमे सरकार के तरफ ले 32 बिल पेश किए जा सकत हे। पीएम नरेंद्र मोदी आज एनआईआईओ के सेमिनार ला करही संबोधित। एनडीए के उपराष्ट्रपति पद के उम्मीदवार जगदीप धनखड़ दोपहर 12 बजे नामांकन दाखिल करही। पुंछ के मेंढर म एलओसी के पास विस्फोट, सेना के दो जवान घायल। उत्तरी लास वेगास म दू हेलीकॉप्टर टकराए ले चार लोगन के होइस मौत। श्रीलंका में कार्यवाहक राष्ट्रपति रानिल विक्रमसिंघे ह सार्वजनिक आपातकाल के करिन घोषणा। पंजाब उपचुनाव म इमरान खान के पार्टी ह 20 में से 16 सीट अपन नाम करिन। अइसन जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।